मैं पूछत हंव ते जाने जान जी, दुनिया में ऐसे कौन सी चीज हे जे फटथे ते आवाज नहीं आए? लोकरंग अर्जुंदा यूट्यूब में आपके स्वागत है। बोस की गम्मत, लोकरंग अर्जुंदा के फेमस गम्मत। आज से 20 साल पहली ये गम्मत ह लोकरंग के मंच में काफी लोकप्रियता पाइस, काफी धूम मचाइस। बहुत जन के आग्रह के कारण ये गम्मत ला फिर से बना के हम लोकरंग के यूट्यूब में डालत हन। और ये छह एपिसोड में है। और जरूर देखू और सब्सक्राइब करहू और बटन जरूर दबाहू, घंटी दबाहू। राजा घर होथे रासलीला वो दमादम मांदर बाजेला। राजा घर होथे रासलीला वो दमादम मांदर बाजेला। का हो गे वो? लइका हा बड़े जान बाढ़ गे हो। त कैसे करा? ओला टंगिया म काट के नानचुन कर दा। अई, ते कैसे कहिथस वो? टंगिया म काट के नानचुन कर दो कथस? त कैसे कराव कथव? लइका हा बाढ़ गे हे, हाँ। सज्ञान हो गे हे। हाँ। बिहाव कर देथन कथों वो। हाँ, वो ओकर बिहाव ला करबो। फेर पहिली ओला काम बुता म लगा लेथन, तब फेर ओकर बिहाव ला करबो। अई, हमर घर का कमी हे वो? हैं? हैं? एक झन लइका हाँ। बइठे बइठे खाही, हाँ। तब वो जिंदगी भर नहीं सिराय। अच्छा, बइठे बइठे तरिया पानी ही घला नहीं पूरे, समझे नहीं? कहाँ हे लइका? अई? कहाँ हे? मैं तोर संग गे होही कि सोचत रहेंव वो। ये देखत हस मोर संग गे रहिस हे, अच्छा गोठियाथस कहूँ। मैं आ गेंव दाई। अई, आ गेस मोर बछरू। जरा आते दाई। का हे मोर बेटा? ते बछरू कथस ते आओ। ओ रे, हमर बर नानचुन लइका अस बेटा, त बछरू तो बरोबर अस रे। नानचुन लइका त बछरू अस ना दाई। हाँ बेटा। अब दादा बड़े जने त बइला होही ना वो। हाँ? बइला कइसे भैया? ये कइसे लइका झंझेड़थस वो? अरे ते नहीं जानस वो, ये टूरा के मुंह उठा नहीं है। आज बर मोर बइला कहाथे, अउ काली बर गोल्लर कहि दिही। अपन के बाप ला वइसन नइ कहाय मोर पोती। अउ अच्छा लागथे दाई। का हे मोर बेटा? ते पोती कथस ते वो। हो रे, हमर बर नानचुन लइका, त हमर बर पोती बरोबर अस बेटा। मैं नानचुन लइका त मैं पोती हों ना दाई। हाँ बेटा। दादा बड़े जनी, त जिमी कांदा होही ना वो। हाँ, मैं जिमी कांदा रे, जिमी कांदा। दूनों झन बने उसन डारहूँ, अउ मसाला बने रांध डारहूँ। मिठात भर ले खाहू, अउ नहीं मिठाहू ना, त घुरवा में लेके फेंक दूँ। अब तो सब बात वइसन नइ कहाय रे, मोर हीरा। आज तेरे तो चाल में पड़े कीड़ा, अइसना कहि कहि के ते टूरा ल बिगाड़थस। अरे, ते चल तो मोर संग भिलाई कारखाना। ए, बेटा टिंकू। दाई। बेटा टिंकू, अपन दया बे, अपन दया बे बेटा। अरे, त झन चल देबे रे। अरे, अपने से रंतन जाही ना। चल। ए, बेटा टिंकू रे। दाई। भूख लगी त गाकर रोटी बना के जोर दे हो बेटा। अरे, पता भूखा लागन नहीं पड़े रहा। चल। ए बेटा टिंकू रे। चल रे, चल। बेटा टिंकू रे। तोर तो इसने चलो, लइका बर मया घलो नहीं लागे। वाह। त मैं भिलई जाहूँ तहन का होही दादा? अरे भिलई जाबे तहन भिलई कारखाना में काम बुता करबे बेटा। हाँ, हाँ। मैं भिलई कारखाना बनाहूँ ना दादा। हाँ, भिलई कारखाना बिगड़ गे। धर ले टंगिया बसरा ला अउ छोड़ चाट के बना ला। चल। मैं भिलई कारखाना बनाहूँ दादा। तो अरे चल। ये रिहिस लोकरंग अर्जुंदा यूट्यूब में बोसकी गम्मत के पहला भाग, एकर नाम है महाप्रसाद। दूसरा भाग अगले हफ्ता में। तब तक ये पहला भाग के आनंद लो, ओकर दूसरा भाग एकदम आपके सेवा में हाजिर है। सब्सक्राइब करो, घंटी दबाओ, तब नया नया कार्यक्रम लोकरंग अर्जुंदा यूट्यूब में पाहू।